बड़का समाचार देखे के बाद बेरा हे खबर छत्तीसा के। लोगन मन सेहत बनाए बर खाना म अंडा खाथे। अगर आप मन ल लगथे कि आप मन जो अंडा खाथव, ओह सुरक्षित हेवय, त आप मन ल जान के आश्चर्य होही कि अब बलौदाबाजार म भी प्लास्टिक के रबर वाला अंडा पहुंच चुके हे। व्यापारी ह एला थोक म सामान्य अंडा के साथ मिला के बेचे के प्रयास करत हे। जिला मुख्यालय ले महज 10 किलोमीटर दूरिहा खटियापाटी गांव म ग्रामीण मन जब अंडा अउ चना के दुकान म उबला अंडा खाए बर पहुंचिन अउ अंडा ल फोड़े के बाद देखिन, त ओ अंडा के पीला भाग पानी असन बहे लगिस अउ ऊपर के हिस्सा भी वइसनहे बहे लगिस। ग्रामीण मन ओला छुइन, त ओ आने अंडा के अपेक्षा काफी कठोर रहिस अउ ओला चाकू ला काटिन, त कटाइस भी नइ। अउ जब उबला अंडा ला भुइयां म पटके गइस, त ओहा गेंद असन कूदे लगिस। ओला दबाए म भी फर्क नइ पड़त रहिस। अंडा खाने गए थे, तो बनवाए, तो फिर वो प्लास्टिक था और चाबते थे ना, नहीं चबाते थे और उदका के देखते थे, पूरा उदकता था वो गेंद जैसे, प्लास्टिक जैसे। और दो अंडे में कीड़े भी आए। वहाँ पे लगभग कितने अंडे इस प्रकार से प्लास्टिक के थे? वहाँ पे 180 नग। कितना? 180 नग। प्लास्टिक के थे? हाँ, पूरा प्लास्टिक, जो उसमें पाँच छः सही था मात्र। अंडा दुकान वाले का क्या कहना है, कहाँ से लाए थे? वो लाहौद जनता पोल्ट्री फार्म ऐसा कुछ नाम है, वहाँ से लाया वो अंडा। फिर उसके बाद में अंडे को आप लोगों ने क्या किया? अंडे को वो वापस कर दिए। हाँ, जो खराब था प्लास्टिक, ऐसा करके ना वापस कर दिए। क्या नाम से उनकी कंपनी? और वो कहाँ से उठाते, कुछ जानकारी है? The egg industries, Pirda, Raipur से। तो अभी जिस प्रकार से प्लास्टिक अंडे की बात चल रही है, तो इस बारे में आपको भी जानकारी मिली होगी? हाँ, पेपर में तो आज देखा हूँ मैं, और एक दो ग्राहक बता भी रहे थे शिकायत करके, और उसको सामने वाले को बता दिया हूँ, तो वो बोल रहे थे कि अभी अंडा की रेट कम है, तो इस वजह से जो उसमें कुछ मात्रा जो डालते हैं, वो नहीं डाल पा रहे, इस वजह से ऐसे ही सफ़ेद आ रहे करके बता रहे हैं। तो अभी ग्राहक लोगों ने आपसे शिकायत की, तो कितना अंडा वापस किया है आपने? लगभग एक दो बिलहर वापस हुआ है, कोई 10, कोई 20, ऐसा करके, और कोई ज़्यादा नहीं हुआ है। लाहौद के अंडा व्यवसायी गोविंद साहू ह बताइस, आसपास के लगभग 20 से 25 गांव के मन अंडा उहें ले लेके जाथे। वो मन सब ए शिकायत लेके आए रहिन। मैं बिल्हा के व्यापारी ले अंडा लेथंव अउ ओला बुला के ए सब्बो अंडा ला वापस करवा देहूं। मैं खुद पहली घंव देखे हवं के नकली अंडा कइसे रहिथे। हाँ, मेरे को भी पता चला है कि दुकान के पास ठेला रखा है, उसमें प्लास्टिक अंडा मिला करके लोग बता रहा था। मैं दुकान के पास गया था, तो भाई सेहत में गड़बड़ी होगा, तो इसको शासन ध्यान दे। इस पे किस प्रकार की कार्रवाई चाहते हैं आप लोग? मैं तो कहता हूँ कि पूरा छत्तीसगढ़ में जहाँ भी अंडा बिक रहा है प्लास्टिक वाला, उसको जाके पुलिस वाला से बताएं, इंक्वायरी करें और अच्छा से कार्रवाई करें। अब देखना ये होही कि शासन अंडा के रूप म जहर परोसइया ऊपर का कार्यवाही करथे। पलारी ले डिजिटल रिपोर्टर जगजीवन नारंगी के रिपोर्ट।